अस्सलाम वालेकुम। सारियुनि जे फ़सल जे बारे में पहिरियां हिकिड़ी न पर काफ़ी वीडियोज़ असां ठाहियूं आहिनि। हिन असांजे पेज ते बि पियल आहिनि ऐं असां जेको आहे यूट्यूब पंहिंजो पेज आहे एग्रीकल्चर एंड ह्यूमैनिटी उन ते बि रखंदा आहियूं। आबादकारनि जो जेको वधि में वधि सुवालु हूंदो आहे त सारियुनि जे फ़सल में असां कहिड़ा भाण ॾियूं। सभिनी खां पहिरियां गुज़ारिश आहे त तव्हां जेको आहे ज़मीन जी चकास लाज़मी कराईंदा कयो। जेकॾहिं तव्हांखे ज़मीन जी चकास जे हवाले सां कहिड़ा बि सुवाल हुजनि त प्रोफाइल ते असांजो नंबर ॾिनो आहे। तव्हां कॉल खां बग़ैर असांखे व्हाट्सअप ते जेकॾहिं तव्हां सुवाल मोकिले छॾींदो त असां तव्हांखे जवाबु ॾींदासीं। ज़मीन जे चकास जे बारे में असां तव्हांखे ॿुधाईंदासीं। ठीकु आहे। हाणे जेकॾहिं ज़मीन जी चकास आहे त बहितरु आहे, जेकॾहिं न आहे त पोइ हिकिड़ा पंहिंजा धुका आहिनि। ठीकु आहे। सारियुनि जी फ़सल में जॾहिं बि असां मतिलबु ज़मीन जी तयारी कंदा आहियूं त उन टाइम ते जेके बेस्ट एप्लीकेशन आहिनि, जेको मुंहिंजे नाक़िस इल्म जे मुताबिक़ DAP, SSP, NP, TSP, ठीकु आहे, इहे आहिनि असांजे फास्फोरस जा सोर्स आहिनि। ठीकु आहे। हाणे उन्हनि खे के आबादगार कारो भाण चवंदा आहिनि, के वरी ॿियो को नालो ॾींदा आहिनि। यूरिया खे अछो भाण चवंदा आहिनि। माना फास्फोरस जो सोर्स असांजी ज़मीन जी चकास खां पोइ असांखे ख़बर पवंदी त असां DAP ॾियूं था, SSP ॾियूं था, NP ॾियूं था या TSP ॾियूं था। ठीकु आहे। SOP एंड MOP इहे असांजा हूंदा आहिनि पोटाश जा सोर्स हूंदा आहिनि। ठीकु आहे। हिकिड़ो हूंदो आहे सल्फेट ऑफ पोटाश, ॿियो हूंदो आहे म्यूरेट ऑफ पोटाश। इहे असांजा पोटाश जा सोर्स हूंदा आहिनि। ॿियो असांजो हूंदो आहे ह्यूमिक एसिड। इन्हनि टिनी जो जेको इस्तेमालु आहे तव्हां लाज़मी तौर ते ज़मीन जी तयारी जे टाइम ते या जेको आहे तव्हां जेॾी महिल नर्सरी ट्रांसप्लांट कयो था उन टाइम ते ॾींदो त तव्हांखे घणो फ़ाइदो थींदो। ठीकु आहे। इहे माना स्लो रिलीज़ हिकिड़ा असांजा भाण फर्टिलाइज़र हूंदा आहिनि जेके असांजे शुरूआति खां असांजे ॿूटे खे फ़ाइदो ॾींदा आहिनि। असांखां जेके ग़लती हुजे त तव्हां असांजी इस्लाह ज़रूरु कजो। उन खां अलावा यूरिया आहे। यूरिया असां 3 खां 4 बैग ॾींदासीं। ठीकु आहे। पर शुरूआति में असां यूरिया न ॾींदासीं, यूरिया जी ज़रूरत न हूंदी आहे। यूरिया असां ट्रांसप्लांटिंग खां 10 खां 15 ॾींहंनि खां पोइ ॾींदासीं, वरी जेको आहे 20 ॾींहंनि खां पोइ ॾींदासीं हिकिड़ी बैग। पहिरियां अधु बैग ॾींदासीं, पोइ वरी 15 खां 20 ॾींहंनि खां पोइ हिकिड़ी बैग ॾींदासीं, वरी असां 20 खां 25 ॾींहंनि जे अंदरि हिकिड़ी बैग या 1.5 बैग असां ॾींदासीं। फ़सुल जी कंडीशन ॾिसी यूरिया वधीक ॾियणु ऐं घटि ॾियणु ॿई नुक़सान आहिनि। ॿूटे जे लाइ 3 शयूं तमामु ज़रूरी हूंदियूं आहिनि। NPK नाइट्रोजन, फास्फोरस, पोटाश। इहे सम्झो असांजी ज़मीननि में न हुअण जे बराबरि आहिनि। तव्हां जेकॾहिं इहे ॾींदो त इनशा ताला तव्हांखे तव्हांजे फ़सुल खे घणो फ़ाइदो थींदो। उन खां अलावा ह्यूमिक एसिड ऐं सल्फर जो इस्तेमालु तमामु लाज़मी थी वियो आहे। इहे तव्हां जेकॾहिं इस्तेमालु कंदो त असांखे इनशा ताला बहितरु पैदावार मिलंदी। टेलरिंग स्टेज ते या बूटिंग स्टेज ते, डिढे वारे स्टेज ते, या जेको आहे तव्हांजो टिलर जॾहिं झाड़ी ठाहे थी सुठे नमूने सां निकिरी थी वञनि, 35 खां 40 ॾींहंनि जे अंदरि तव्हां जेको आहे उनखे NPK जो स्प्रे बि करे सघो था, वरी ह्यूमिक एसिड वरी बि इस्तेमालु करे सघो था। डिढे जे टाइम ते जॾहिं NPK जो, नाइट्रोजन, फास्फोरस, पोटाश जो या बोरान, मैग्नीशियम, ज़िंक जो ॾींदो, कोशिशि कजो। सॉरी, हिकिड़ी ॻाल्हि मूंखां विसरी वई। 10 खां 15 ॾींहं जेके लिखियलु आहिनि ट्रांसप्लांटिंग खां पोइ अधु बोरी सां जेकॾहिं तव्हां ज़िंक ॾींदो त बहितरु आहे, या ज़िंक तव्हां जेको आहे वरी 20 ॾींहंनि खां पोइ बि ॾींदो त ज़िंक जो बि तमामु हिकिड़ो सुठो किरदारु आहे ॿूटे जी वाध विज में। सो इहे कुझु शयूं आहिनि जेके तव्हांखे सम्झण जी ज़रूरत आहे त ज़मीन जी चकास ज़रूरी हूंदी आहे। उन खां पोइ असां जेको आहे पाण कंदा आहियूं त असांखे उते कहिड़ो फ़सुलु लॻाइणु घुरिजे, असांखे जेको आहे उते कहिड़ा फर्टिलाइज़र ॾियणु घुरिजनि, उन हिसाब सां असां हलंदासीं। हाणे तव्हां कमेंट्स में सुवाल कंदो, इनशा ताला असां तव्हांखे जवाबु ॾींदासीं। वीडियो खे सपोर्ट कजो, लाइक एंड शेयर कजो, ऐं असांजा आबादगार असांखे एतिरी सपोर्ट कंदा आहिनि। वीडियो ॾिसो था, उनखे लाइक, शेयर, कमेंट, एप्रिसिएशन, सवाल ज़रूरु पुछा कंदा कयो। उन सां छा थींदो त ॿियनि आबादगारनि ते असांजी रीच वेंदी, जिनखे मतिलबु जेके चाहिनि था, जिनखे मतिलबु इल्मु न आहे, या जेके मिसाल सम्झनि था त असांखे सम्झ में नथी अचे ॻाल्हि, त उन हिसाब सां उन्हनि जो फ़ाइदो थींदो। असांखे बि इल्मु कोन्हे को, इल्मु अलाह जी ज़ात खे आहे, पर थोरो घणो जेको असां पंहिंजे नाक़िस ज़हन सां इस्तेमालु कयूं था त तव्हांजी रहनुमाई करण जी कोशिशि कयूं था। असां तव्हां खां सिखंदासीं, तव्हां असां खां सिखंदो, इहो सिलसिलो ईअं पियो हलंदो। तव्हां सभिनी वॾी महिरबानी। इनशा ताला सुभाणे असां जेको आहे हिकिड़ी बहितरीनु वीडियो ठाहींदासीं तव्हांजे लाइ,
जंहिंमें असां कणिक जे ईंदड़ फ़सुल जे बारे में, सब्सिडी जे बारे में, ऐं जेके मसइला अचण वारा आहिनि उन्हनि जे बारे में तव्हांखे तफ़सील सां ॿुधाईंदासीं। तव्हां सभिनी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच।